संगवारी हो, देख सकते हो, मोर पति देव एकदम मुस्कुराते हुए आथे, और काबर मुस्कुराते आथे, तो ओकर खुशी के ठिकाना नहीं है। चलो, मैं एक बार फ्रंट कैमरा करता हूँ, फिर दिखाता हूँ आप मन ला, डायरेक्ट ही मत दिखा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है नया वाला ब्लॉग में। और यहाँ पे मोर सिलाई चलत है संगवारी हो, और एती मोर पति देव मुस्कुराते हुए आथे, काबर कि ना वो खरीदना चाहत रहिसे, वो खरीदा चुके हवे। और बताही ही है संगवारी हो, चलो, काबर कि खुश वही ज्यादा है, और तो वही ही बताही, है ना। तो चलो दिखाते हैं। तो ते काय इतना खुश है, बताबे। आते ही कूलर में घुस गए, घुस जा कूलर में। गर्मी है। गर्मी है तो यही चला, बस गर्मी लगत है। और सोचो, मैं इतना गर्मी में सिलाई करत हूँ संगवारी, तो सिलाई करने वाला मतलब कितना गर्मी लग सकथे, आप मन ही बताहू। अब यार तो इसने नॉर्मली बैठे रहथे, बस पेन पकड़ के, उनमें थोड़ी गर्मी लगथे। गर्मी का में लगथे जब मशीन चलाबे ता, सब में लगथे। और ओकर बाद घर के काम करबे ता, है ना? तो चल संगवारी हो, ज्यादा देरी नहीं करना, खुश कार है ना तेला दी। चला, चला, अब एक बार। ता मोर तो हाथ गरम तेल लग गिस, ती पकड़बे का? ता संगवारी हो, खुश कार है, ते खुदे बताही, काबर की देख सकते हो। दिखा। बहुत दिन से चाहत रहिसे संगवारी हो, ये ना, फ्रंट कैमरा है करके ये आप मन ला उल्टा दिखत हवे, है ना? तो संगवारी हो, ये लेना चाहत रहिस हवे, तो वन प्लस, और आगे का लिखा है? Nord CE 6 हरे संगवारी हो, एकदम न्यू मोबाइल। और बहुत दिन से सोचत रहिस हवे, और कौन गिफ्ट दिस बतावे? एकदम फेंकू, फेंक दिस, देख लो। मैं संगवारी हो, बाकी चीज अब मोबाइल के ज्यादा मोला नहीं पता हवे, है ना? तो चल तिही बता ना भाई, ये ले पकड़। तो देख सकते हो संगवारी हो, ये वाला मोबाइल, न्यू मोबाइल अभी अभी नया लॉन्च हुआ है। लॉन्च होए हे, हाँ। One plus. और वन प्लस हरे संगवारी हो, है ना? तो ये वाला मोबाइल आप मन के पास काकर काकर पास है, तेला बताहू। ता गिफ्ट तो मैं देहूँ, ता मोरे होगे? अभी नया है, मोरे होगे? अभी काकरो पास नहीं है। तो मोरे पास होगे? आई मोर होगे? हाँ, तेरा होगे। नहीं संगवारी, मोला तो खुद गिफ्ट दे हे, त मैं बोले रहे हूँ, है ना, कि मैं हर, मैं भी तोला दिला सकूँ जितना मोर पास रही, तो मोर पास से दिलाए नहीं, तो अच्छा से बोल रहे वे। पूरा पूरा एकरे हाथ है। देख संगवारी, मोला जो खरीदना रही वो चीज ये दिलाई, है ना? और वाह, हाय रे, गर्मी आ गई घर। तो संगवारी हो, मोला जो भी महंगा महंगा डिमांड रहे वो चीज के शॉपिंग ये करई मोला। ज्यादा नहीं, मतलब बहुत दिन के मोर मेहनत वाला रहिस हे हर, तो मैं सोचे रही कि चलो एक आध ठन गिफ्ट तो मोर भी बनथे, है ना, अपन पति देव ला दे के लिए। तो ओला तो गर्मी लागत हे, कूलरे पास जाके घुस गए हे। और इतना सुंदर से मोबाइल हा, आप मन ला ना वो खोल के ना फ्रंट में ना का बोलथे, मैं हर वीडियो बनात हूँ और पति देव भी दिखाही एला खोल के, है ना, जब ये फ्रंट दिखी ना तो फिर अरे यार, एकर बारे में ज्यादा कुछ ते जानकारी दे सकथस ना भाई, मोला नहीं पता है एकर। मोबाइल के प्रचार थोड़ा ना करना है। मोबाइल के प्रचार नहीं करना है, बट जरूर लगाना है। डिस्काउंट चलत हावे, और अगर आप मन ला भी चाहिए होही ना, तो एला हमन ना अपन वो में शेयर कर सकथन लिंक। अगर आप मन ला चाहिए होही ना, है ना, तो लिंक शेयर कर सकथन, कमेंट करके बताहू ता। काबर कि ना अभी एकदम अमेजन में एकदम ऑफर चलत हे संगवारी हो, तो ऑफर के कारण ही बोलथे कि चल अभी खरीदे, बाद में खरीदवाबे थोड़ा महंगा अउ ज़्यादा पैसे देल पड़ जाही। तो संगवारी हो मोर ही बचत होथे, त मैं सोचे चल खरीद ले जा, का होही, है ना? एक ही रंग सबसे पहला गिफ्ट, मोरे पहला ही गिफ्ट हरे शायद तक, पहला गिफ्ट दे दो का? ओ हाव कार बोलत हस, अब एला कौन दे रहिस एला? एती देख, ऐसी वाला भी गिफ्ट दे चुके हूँ। और मोर पहिनबे नहीं त मोर घरीच में तो रखाए रही का। त संगवारी हो, खुश हस कि नहीं हस? बहुत, बहुत ज्यादा खुश हूँ। बहुत खुश हो कहा। पहली बार तो गिफ्ट दे। अतना सारा गिफ्ट दे हूँ, लेकिन तो याद ही नहीं है, तो का करूँ मैं, हाँ? हैं? तो चलो संगवारी हो, खुश तो हेवे, अउ खुश हे तो अच्छा घलक लागत हे, हैं? अउ जितना मैं अभी खर्च करे हूँ ना, ओकर से भी डबल खुद एकरे खर्च होने वाला है। कैसे? है? देखेंगे। देखेंगे। तो संगवारी हो, देख सकते हो नया मोबाइल आए के खुशी। और चलो वीडियो ज़्यादा लंबा नहीं करो, एक बाद मैं आप मन ला दिखाने वाली हूँ संगवारी, वट सावित्री आने वाला है। तो ये तो मोला पहली से खर्च, मतलब ना मोर ऊपर खर्च कर चुके हावे, तो वो चीज़ ला मैं आप मन ला दिखाने वाली हूँ। और ज़्यादा कुछ नहीं, चलो डिस्काउंट चलत रहिस हे, बहुत दिन से खरीदने वाला ही रहिस हे, तो बोलथे कि चल खरीद ही लेथन। और मैं भी बोले हूँ जा खरीद ले, काबर कि थोड़ा मोर पैसा अउ बच जाही ऐसे करके, है ना। तो चलो ये वीडियो यहीं तक, और अगर आप मन ला चाहिए होही ना तो कमेंट में जरूर से ना लिंक बोलहू संगवारी हो, तो लिंक हमन ह दे देंगे। और अभी डिस्काउंट में है, अगर चाहिए तो जल्दी से खरीद लेहू आप मन हा। टाटा बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।